ଚାରିଆଡ଼େ ଆମେ ଏବେ ଚାଲିଲୁ ପିକନିକ୍ କରି देखु आम के स्पीड जाऊँ एबे बहुत लेट हो गलानी आम जा रास्त जाऊँ बुलेट कोड़े से उड़ा नहीं आ सीधा तो क्या दूर अरे ना ना तो उड़ेगो हां ना किधर बोल ना कहीं ना तो ना ना नीम कोड़े नहीं जाऊंगा देखो दादू आई ना बाहर अच्छा तो लोग माटिया गोड़ बन्नी ना पहले दिसे ना तब फोन पकड़ बुझो ना रखा सरा से फूले
ଛାଡ଼ିରେ ତାଙ୍କ ଲୁଗାଟା ଉଠେଇ ଧରେ ସାତଟା ପୁକ ଉଠେଇ ଧର ଟିକେ ହଁ ନାଇଁ ତ ଗାଡ଼ି চলো সেইটকে নিতে পারলাম সেইটা করবেন দুয়ারে মানে কি করবো পানি করবেন କରିକି নিয়ে যাবো দিতে ভাড়া শিওর জোর पान दी सकलानी भाऊ पान दी ছেড়ে দেন বাজাও থরে ধরো কাপড়টা মারে